ज़्यादा भीड़ है कि ना ठंड में भी ना गर्मी लग रहा है। अब ये करा देखो, तबाही वाला ब्रेक डांस। देखो, देखो गाइस, अभी स्टार्ट होने ही वाला है रावण दहन। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन के स्वागत है आज के नवा ब्लॉग मा। और अभी आप मन देख सकत हो कि करतला के दशहरा ग्राउंड में हन। तो आप जम्मो झन ला सबसे पहले विजयदशमी के ढेर सारी शुभकामनाएं। और अभी हम मन पहुंच चुके हन करतला। आप मन देख सकत हो पीछे रावण के पुतला। तो अभी मैं जात हूँ धर्मजयगढ़। तो यहाँ से आज स्टार्ट करबो आज के सफ़र ला और आज के ब्लॉग ला। तो आप मन बने रहो और देखत रहो, आप मन ला बहुत मज़ा आने वाला है। और चलो आप मन बने रहो। ये संगवारी हो करतला के रावण, देखो बहुत अच्छा बना है। और ये करतला के मैदान जहाँ दशहरा होने वाला है आज, देख सकत हो। तो चलो अभी बजे हे शाम के 4:30 और चलबो हम मन धर्मजयगढ़। चलो अभी हम निकलत हन धर्मजयगढ़ बर, तो चलो आप मन बने रहो और मिलबो डायरेक्ट वहीं। संगवारी हो, welcome to DJ Dharmajaigarh. देखो, पहुंच चुके हैं अभी धर्मजयगढ़। तो संगवारी हो, अभी मैं पहुंच चुके हूँ धर्मजयगढ़ के दशहरा मैदान में। और पीछे आप मन देख सकत हो यहाँ के रावण ला और यहाँ के मीना बाजार के रौनक देखो यार, कितना भीड़ है, बहुत ज़्यादा। तो चलो अभी आप मन ला दुर्गा पंडाल कती लेके चलत हूँ और दिखात हूँ। और आज यहाँ के तबाही मचाना है, पूरा दोस्त यार मन आए हुए हैं, सबसे मिलात हूँ आप मन ला। चलो अभी हम मन पहुँच चुके हैं यहाँ के दुर्गा पंडाल के पास। पीछे आप मन देख सकत हो यहाँ के दुर्गा पंडाल, और आप मन ला लेके चलत हूँ और दिखात हूँ यहाँ के दुर्गा पंडाल ला। आप मन देखत रहो, बाकी रात के आप मन ला घूमबो फिरबो और मीना बाजार दिखाहूँ। बस अभी दुर्गा पंडाल दिखात हूँ और रावण के पुतला जो बने हे तेला दिखात हूँ। तो चलो आप मन ला लेके चलत हूँ आगे। देखो यहाँ के दुर्गा पंडाल काफ़ी बेहतरीन तरीका से सजाए हुए हैं। और ये कती है सेल्फी पॉइंट, देख सकत हो सेल्फी पॉइंट। और चलो आप मन ला अंदर लेके चलत। देखो यहाँ के दुर्गा पंडाल संगवारी हो, डेकोरेशन देखो काफ़ी बेहतरीन है, देख सकत हो पूरा लाइट से सजाए हुए हैं चारों कती ला। देखो, देख सकत हो। संगवारी हो, अभी पहुंच चुके हैं बस स्टैंड और यहाँ पे दुर्गा विसर्जन होत हे, देख सकत हो। देखो, यहाँ दुर्गा विसर्जन होत हे। सदा पापी से पापी को भी मुझसे होंगे इस बालक को माँ। देखो। मन के देखो, काफ़ी बेहतरीन तरीका से दुर्गा विसर्जन करत हे और आगे में कर्मा पार्टी वाला हे और ये कती देखो। तो संगवारी हो, अभी हम मन जात हन रावण दहन करे ला और हमर साथ में हमर गुरु, जो कि मैं गुरु मानत हूँ और जो चीज़ भी हमर यूट्यूब के बारे में टिप्स दे हैं, जो चीज़ भी करे हैं मोनेटाइज, वो सब चीज़ के बदौलत आज ओकर बदौलत हूँ मैं। तो आज ओकर से आप मन ला मिलाना चाहत हूँ और आगे के ब्लॉग ओकर ही मैं चाहत हूँ कि चलो आप मन ला मिलात हूँ। चलो, चलो, चलो। चलो, आप मन मिलिए ओकर से। चलो। तो भाई लोग, कैसे हो? ये चीज़ आप लोग कमेंट करके ज़रूर बताइएगा। और अभी हम लोग आए हैं, मतलब आज आए हैं हम लोग धर्मजयगढ़ मेला देखने के लिए। और यहाँ पे बहुत सारे मेरे यार लोग भी हैं हमारे गांव, यहाँ पे देख सकते हो। और आगे कई सारे लोग निकल चुके हैं, अभी लगभग 9 से ऊपर बज चुके हैं। तो हम लोग जा रहे हैं मतलब मेले के तरफ और देखते हैं रावण कैसा जलता है और कितना भीड़ रहता है। सारा कुछ मैं आप लोगों को दिखाने का कोशिश करूँगा। बाकी अपना मेघेश्वर भाई रिकॉर्ड करेगा, मैं तो बाद में मतलब वीडियो बनाऊँगा, टाइम लगेगा। बाकी ये शूट करेगा ब्लॉग, ठीक है। तो मैं इसको देखो, और आतिशबाजी शुरू हो चुके हैं और व्यू देखो यार यहाँ के, देखो। देखो, अभी आतिशबाजी शुरू हो चुके हैं और कुछ ही टाइम बाद अभी रावण दहन होने वाला है। देखो, देखो गाइस, अभी स्टार्ट होने ही वाला है रावण दहन। दोस्तों, बहुत ज़्यादा भीड़ है, एकदम से खचाखच फुल माहौल। जैसे कि आप लोग देख रहे हो, पीछे पूरा अंधेरा ही अंधेरा है, एकदम से बहुत ज़्यादा भीड़ है। बाकी आप लोग सामने देखिए, रावण जलने वाला है। पास जा कर के हम लोग दिखाने वाले थे, लेकिन भीड़ है, इसलिए हम लोग जा नहीं पाए। तो दूर से ही आप लोग देखिएगा। दोस्तों, अभी हमन फाइनली पहुंच चुके हैं रावण का, और बहुत मशक्कत के बाद पहुंचे हैं। और हमारे बाद पहुंचे हैं अभी पूरा सामने में, बस चार-पांच कदम आगे मतलब रावण हे, लेकिन आप मन ला ईच कर ले देखाबो हमन। चलो, अभी नजदीक से देखो संगवारी हो, कितना अच्छा दिखत हे और सटीक एकदम। देखो माहौल, देखो एक बार। एमन ला दिखा दे, अपन तो पूरा परिचय हो गइस हे अपन के। और अभी हमारे साथ में संतोष अगरिया जी, जो कि यूट्यूबर हैं हमरो। हाँ, हाँ। ठगा थे, ठगा थे। इतना ज़्यादा भीड़ है कि ना ठंड में भी ना गर्मी लग रहा है। इतना ज़्यादा भीड़ है कि ना ठंड में भी ना गर्मी लग रहा है। में भी ना गर्मी लग रहा है। गर्मी लग रहा है, गर्मी लग रहा है। भाग रे कुकुर, शरम नहीं लागे तोला। सच बता रहा हूँ दोस्तों, बाकी आप लोग सामने तरफ को एंजॉय करिए, है ना। ये देखिए। ले ओ दीदी हो कुछ दू शब्द। यादगार पर रही। ए, चलत देखो। जूम करिए, जूम करिए, जूम करिए, जूम करिए। तीनों लोकों का राजा, 10 सिरों वाला महाज्ञानी, वीरों का वीर, असुरों का महाराजा, लंकाधिपति, मुझे रावण कहते हैं। परंतु पराक्रमी रावण जरूर बन सकता है, जो अपनी बहन के अस्तित्व के लिए ईश्वर से लड़ पड़े। देखो, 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 जला दे। तो संगी हो, अभी रावण के दहन हो चुकिस हे। अभी आप मन ला पूरा मेला दिखाथन, भीड़ दिखाथन, कैसे हे और कतना थी डांस, ऐसे नाटक आ चुकिस हे। पूरा आप मन ला झूला तरफ भी लेके चलबो। सबसे पहले तो झूला तरफ जाथन, ओकर बाद पूरा मेला घूमबो। बाकी देखत हन कैसे कैसे माहौल हे पूरा। हाँ। देखत हो झूला तरफ कतना ज्यादा भीड़ हे। पास जात हन, हमन ला अगर टिकट मिलत हे ना, त हमन जरूर झूला म चढ़बो। अरे फैन चलत हे यार, अगर टिकट नहीं मिलिस त हमन ला झूला म लाइन लगाना पड़ही। किसे यार में कैसे? जरूर, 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 जरूर। कोशिश करबो कि हमन ला जल्दी से जल्दी, मतलब, झूला वाला टिकट मिले, ताकि हमन जल्दी से ऊपर जा सकन। बाकी देखत हन पास जा करके। देखो बच्चा मन के झूला, अउ वो तरफ भी बच्चा मन के झूला है, अउ ये तरफ भी बच्चा मन के झूला। लेकिन अभी तक ले कोई नहीं चढ़िन हे, काबर कि शायद मोर ख्याल से प्राइस ज्यादा होही, यानी कि दाम ज्यादा होही, ओ ख्याल से, ओ रीजन के वजह से शायद नहीं चढ़त होही। लेकिन हमन तो चढ़बो सामने वाला बड़े झूला मा। वाह, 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 वाह। अउ टिकट कटाही हमर संतोष अउ मेघेश्वर। वाह, जरूर। बने रहिए, बने रहिए आप मन। ठीक है, तो चलत हन अभी बड़े वाला झूला में चढ़बो। अउ एकर देखो, तबाही वाला ब्रेक डांस, एकर भी बहुत ज्यादा भीड़ है। नीचे भी टिकट कटात हे, ऊपर में तो फुल मतलब भीड़ है, हर सीट में बैठिन हे। पूरा नजारा देखिए, ठीक है। टिकट कटाए के बाद हम भी चढ़बो, लेकिन एमा चढ़े के मोके ज्यादा मन नहीं करे, मोके तो बड़े वाला झूला में चढ़ना है। बाकी देखत हन कतेक टाइम बाद टिकट मिलथे। बाकी संतोष अउ मेघेश्वर टिकट कटाही, ठीक है। जरूर, जरूर। सारा कुछ देखे ले मिलही। रुको, रुको, रुको। संगवारी हो, आगे कहाँ बढ़त हो यार? और आप मन सोचत हो कि मैं मेला से डायरेक्ट घर में किसे, तो ओकर एक ठो रीजन भी है कि आप मन ला एकर सेकंड भाग भी बहुत जल्द देखे ला मिलही। और ये तो फर्स्ट भाग रहिस हे रावण दहन के, और बाकी सेकंड भाग में नाटक वाला और पकड़ आगे समझ जाओ। तो बहुत जल्द मिलबो संगवारी हो, और अच्छा लगिस कि नहीं तेला आप मन जरूर कमेंट में बताओ, और अच्छा नहीं लगिस होही तो प्लीज डिसलाइक ठोंकू, का करहू। तो चलो मिलथन अगले एपिसोड में, तब तक बर जय हिंद, जय भारत।